राम संगी हो, आज के ब्लॉग में स्वागत है। और सब कोई ला हरेली तिहार के बहुत बहुत बधाई हो। और तोर भाई ये सुबह से उठ के देखा, ए रापा गैती कुदारी सब ला धो डारे हन। अब बारी है गाड़ी वाड़ी धोए के। तब गुरुजी उरुजी और भाई वाई करके सब कोई जाबो। और खाना के भी एती प्रोग्राम चलत है, आलू आलू छिला गे। और ट्रैक्टर ला तो धोए नहीं है ना, अभी काम बचे है, तो इसने पानी वानी मार के साफ वाफ हो गए है कंप्लीट। त ओला अभी लेके नहीं जान का बगाऊ, खेती खारी हमर बचे है। और पिकअप ला तो धोए नहीं है। और भाई हा पहली चल दे है गाड़ी लेके, खाऊ गाड़ी लेके जाबो कहत है वहाँ। त दोनों गाड़ी ला लेके हमन ला भी जाना है धोए बांधा। और बांधा के उछाल है हमर गाँव के मस्त उछले, वही तुम्हारा दिखा है। बने रह ब्लॉग में। फिलहाल तो मोला ये गाड़ी लेके जाना है अभी धोए बर, तो चलथन सीधा बांधा। तो जितना जने हमन ला जाना है सब देखा तो गाड़ी वाड़ी निकाल दे रहे पूरा वे पाछू में। और रास्ता जाम है, भागा रे। चल चल, वो गाड़ी में तेल नहीं है। आग मेरा ढपेला लाओ दे, स्कूटरी ल धरे लइका बड़े बाल्टी। अदेला देखा तो गाड़ी में। चल, चलथन सीधा स्पॉट पर। अदेला देखा। अउ आराम से लेगबे भाई, गिराबे झन। अबे टूरा संग यो बाल्टी ल गिरा रहा रही, देखा तो ब्रेकर ले कुदवा दी ठाड़। ए लइका, हाँ, हंसत रही, बंद कर। तो संगी हमन चल दी, छबिन बस पिछवाए हन। अउ गरुआ देखा तो चरे जात हे। अउ धान वान लग गए तो वो बंदे जो ही तो बंद हो जाइए होगा। मौसम बहुत अच्छा है भाई, देखा तो एक नंबर, बहुत मजा आत हे एकदम। कितना जल्दी जल्दी भगवा रहे तो भाग गए वो मन। पूरा पानी भरे देखा तो एती बांधा के खेत पूरा। अब हमर गांव के रोड ला देखा था, चंद्रमा गड्ढा से कम थोरे गा हमरो गांव के रोड ह। एती रिपेयरिंग हो रहिस, लेकिन फिर खत्म हो गया, देखा था पूरा। दाद रे, देख के रबे नीतीश, आराम से हो। त मछरी धरे का हो? बड़े बड़े मछरी। ये बांधा के पानी के पूरा मछरी धरे लगत है। संगी हो, जगह हम तो पहुंच गए, जे मेर धोना है। अरे हम सब कोई पूरा रुक गए। फोटो खिंचाओ कहते होते बाल्टी गिरा डरथे जी, ये आदमी ठीक नहीं है भाई, पूरा ये गिरा डरिस ब्रेकर ले उतकवा दिस बाल्टी पूरा। अब कति कन गाड़ी, कै ठा गाड़ी यार, तीन, दू, पाँच, एक, छह ठा मोर गाड़ी करके। अब देखा सब मन लटका दी, तो फिलहाल फोटो वोटो खींचथन। अब देखा दलहा के भी है, अभी आने वाला है नांग पंचमी, बेहतरीन दिखत है। अइहा चढ़े संगी हो, देखा था तेते मन, ठीक है। तो फिलहाल फोटो खींचथन ना गुरुजी। तो संगी ये जगह पहुंच गए, गाड़ी घोड़ा खड़ा हो गया, दिनेश से तो गाड़ी धोए को चालू कर दे, देखा था। अब ये देखा मरे हुए अजगर, कितना बड़े मरे हैं रे, बहुत ही ज्यादा बड़े। तोला खा दी का रे छोटा? हाँ, खा दी, खा दी। बहुत बड़े संगी हो, गाँव के पानी के अंदर बहुत बड़े बड़े जीव रहते हैं। वो हमर गाँव के बांधा में बहुत बड़े बड़े, पूरा कितना पानी भरे देखा। रात के भी फुल पानी गिरे तो एक नंबर धोए बना, परफेक्ट जगह बने। एमन टारत हे शुरू, देखा था लागा वागा मत के। इनका तो ट्रैक्टर धोआ गे, तो जल्दी से हूँ वाला ट्रैक्टर वैक्टर, एमन तो से बाइक वाइक लो धोबो, ओकर ले फिर जाके चीला रोटी दबाबो ना रही। भजिया बने तुम्हर के मैं जाना था। नहीं बनेगा। वो भजिया। दोनों भाई एकदम सेम T shirt. Shampoo clinic plus. टुरी मन जेमा मुड़ी मिसथे, वहाँ मन गाड़ी धो देथन। 1 रुपया क्लिनिक प्लस अंडा वंडा वाला का होई रे आए। धोल पूरा संगी हो, एक गाड़ी में लाता एक खला। भाई है धो देता थोड़ा। कंपनी रहे बा महू थोड़ा पानी मार देता हूँ। या, ये पापा ले रिसे गाड़ी, बहुत पुराना गाड़ी है हमार हीरो होंडा स्प्लेंडर प्लस। ये संगी हो, फाइनल आधा एक घंटा बाद हमर धोवाई मजाई वाला कार्यक्रम पूरा हो गए। हमर काका है बस के बचे है गौंटिया के, देखा था कार ला चको चकवा दिस। अब बाकी सब कोई के कंप्लीट हो गए, देखा था। ढुलही के नहीं उतार के रहेंगे ना यार, तोर वजन में गाड़ी है, ढुलही के नहीं तोल पता है का। अब हमर भाई है तो एकदम ना पूरा शैम्पू मार मार के धोवा। अब मन सब ले शुरू आयो धोवन। काबर के पूरा जाम है, तेकर वजह से गाड़ी वाड़ी व्यवस्था लेकिन बढ़िया है भाई। 200-400 रुपया पूरा बच गया। देखा सब गाड़ी वालन के पूरा एती है, ऐसे डामर वाला है तो। तो चलथन अब चीला रोटी खाए के बारी है, है ना यार गौंटिया? अरे गौंटिया देखा था सबके कपड़ा ला कति लुको के रखे, गाड़ी खाए बा। इतनी हमेशा गाड़ी खाए के काम में आतुर सुजुकी। तो फाइनली संगी हो, गाड़ी धोवाई वाला हमार काम हो गए। अब देखा था पूरा कतरा कन गाड़ी वाड़ी आए, पूरा दिनेश भाई हमार पिकअप ला लेके आए। अबे अपन सिटी 100 तो बेचारा के हम पानी घुसर गए, चालू नहीं है, चालू करेगा, चालू करने यार। अब हिमांशु भाई प्लेटिना लेके आए। अब भाई प्लेटिना, मैं हीरो होंडा, अब ये है लेके आए मोटू भाई है स्कूटरी। और तरुण गुरुजी अपन। गुरुजी क्या ज्यादा अबे अपन कार लेके आए। पटकू ल तोपे ओती लुकाय संगी। चला फोटो खिंचबो। तो संगी हो, एक दो ठा फोटो खिंचवा लेथन, तेकर चलबो घर, चीला रोटी खाए। दुबई। संगी हो, गाड़ी वाड़ी धो के आए के बाद नहा के तुम्हार भाई फ्रेश। एती तो पूजा वूजा नहीं होए। अउ दाई ह रोटी बन गई, चीला रोटी दबा के खात हे। देखत आलू भुंजिया अउ चीला रोटी। बिलाइयो बैठे खाए बर, अम्मा बनात हे एती। अउ गरुआ बछरू अउ मन ला हमन नहीं लेना है। भाई तो अभी नहाए नहीं लगत हे, टूरा देखा तो मुँह आँखी धोत हे अभी ये दे। तब फिलहाल मैं तो नहा वहा दे रहा, तो रोटी वोटी खाथन, ओकर बाद करना है थोड़ा आराम। तो संगी हो, देखा हमारे घर कौन कौन आए, गेड़ी धर के नोनी या गेड़ी चढ़वे, चढ़े सकता से रही? ऐ? देखा तो गेड़ी, अब एहू ह गेड़ी धरे, ले चढ़ के बता यार। अब एहू आए, तोर गेड़ी कहाँ है यार? अब लइका हो ना, देखा बोले, हरेली, हैप्पी हरेली की दे। तो संगी हो, थोड़ा एमन ला मैं गेड़ी चढ़ाए ल सिखावत हूँ मैं। काम के संग उतार है ना, सामान ले देखा था। पानी गिरा था भाई, फुल एकदम। देखा तो बिजली कैसे कड़कत है। पानी खाते हैं ना, मौसम के नजारा है। मिक्सचर अउ बिस्कुट खाते हैं। कत्ता बेर छोड़ी का पता है ना। पानी छोड़ी तो घर। मिक्सचर बिस्कुट खा पी के।